तो जय सेवालाल सेना, म गोर निलेश, पंचेरी पंचायत, राजा भोजेरी सभा, 50 लाख अन 55 लाख। भाई तू आणंद छी, सगार से कसन छो, भाई से आपण कसन छो। दर वेळेप्रमाणे आज पण म तमार सारू एक कविता लायो छू। ओ कवितार नाम छ गोर बोली। ई कविता प्राध्यापक गोकुळ आडे सरेर कविता छ। गोर बोली कतो आपण याडी भाषा, याडी भाषा कतो जलम देवाळ, नानक्याती मोठे वेस्ताणू आपण जे भाषा बोलते आरेचा, आपण याडी भाषा गोर बोली। तो गोर बोलीर आपणेन जतन करेन चाणू, ई आपणो परम कर्तव्य छ। जे जातेम आपण जलम लिदेचा, वो जातेर आपणेन गुणगान गायन चाणू, हनू मन वाटच। आपण संस्कृती, तीज त्योहार, होळी दिवाळी, एम जे आपण गीत बोलच छोरीय, हो गीत भी गोर बोलीमच बोलच। आयवाळी पिढीन आपण आपणे छिचारेऊन गीत ढावलो, तीज त्योहारेम जे गीत बोलच, उ गीत जर आपण शिकाय, तो आंगेर पिढीन भी आपणी संस्कृती ई कळीय। आपण न शिकाय, तो आपण पिढी ई भूलती चल जाय, आपण संस्कृती काही वेत्ती। आपणे बाप दादा आपणेन काही शिकान चलगे, ई सेवा आपणी पिढीन मालम पडी चाय, हानू मन वाटच। तांडे तांडेम, घरे घरेम आपणेन गोर बोलीच रुजू करणू आणि बोलणू, फक्त गोर बोलीमच बोलणू, हाई मन वाटच। तो सेन मार विनंती छ, आपणी याडी भाषान मत भूलो। याडी भाषा कतो याडीच रच, जलम देवाळ याडी कतो याडीच रच। ओ याडीन कनाईच न बोलणू। थोडासेक मोठे वेगे, प्रसिद्धी मळगी, आपण याडी भाषान भूल जावचा। अरे भूलेर छे भिया, आपणेर जलम देता आपणी जात छ, तोन भूलेर छेचा, आपण याडीन भूलेर छेचा। तो म सेन केणो छ की गोर बोली भूलो मत। तो ई कविता सांभळो प्राध्यापक गोकुळ आडे सरेर, एरो शीर्षक छ गोर बोली। तो सांभळो ई कविता गोर बोली। जय सेवालाल। तो सांभळो, गोकुळ आडे सरेर कविता छ ई गोर बोली, एरो शीर्षक गोर बोलीच छ। तो सांभळो। सिंधु धाटीर राज खोल रीचू, म गोर बोली बोल रीचू, म गोर बोली बोल रीचू। सिंधु धाटीर राज खोल रीचू, म गोर बोली बोल रीचू, म गोर बोली बोल रीचू। म गीदे माई छू, म ढावले माई, रमे कुदे सारू छू हिवडे माई। म गीदे माई छू, म ढावले माई, रमे कुदे सारू छू हिवडे माई। लेंगी पर होळी रमरीचू, म गोर बोली बोल रीचू, म गोर बोली बोल रीचू। पोरिया तारा चांदान सूर्या, पोरिया तारा चांदान सूर्या, विया माई सोटा मुसळेर फेरा फरिया। हवेली प नवलेरी वाट लगारीचू, हवेली प नवलेरी वाट लगारीचू। म गोर बोली बोल रीचू, म गोर बोली बोल रीचू। रात अंधेरीये दिवलो बाळरी, रात अंधेरीये दिवलो बाळरी, विरातोन म वगम वतारी। पेनाती दवाळी मनारी चु, पेनाती दवाळी मनारी चु, म गोर बोली बोलरी चु, म गोर बोली बोलरी चु। विरेणा सोनो पितळ तारो देश रे, विरेणा सोनो पितळ तारो देश रे, धोळी हवेली म रेस रे। विरेणा सोनो पितळ तारो देश रे, धोळी हवेली म देश रे। तीजे म पालणो झुलरी चु, म गोर बोली बोलरी चु, म गोर बोली बोलरी चु। नायक काशीनाथ दिनो मन साथ, नायक काशीनाथ दिनो मन साथ, गोर शिकवाडी दिनोच हात। नायक काशीनाथ दिनो मन साथ, गोर शिकवाडीर दिनोच हात। गोरुम जान फेर डोलरी चु, म गोर बोली बोलरी चु, म गोर बोली बोलरी चु। सेन जय सेवालाल, सेन विनंती छ, आपणे याडी भाषान भूलो मत, आपणी याडी भाषान जतन करो। तो मार जे कविता सामळेवाळ श्रोते मंडळी छ, ओर म धन्यवाद मानू चु। मार कविता सामळे। जय सेवालाल, जय नाईक काशीनाथ।